प्रद्युम्नो रौक्मिणेयः स खलु तव कला शम्बरेणाहृतस्तं हत्वा रत्या सहाप्तो निजपुरमहरद् रुक्मिकन्यां च धन्यां तत्पुत्रोऽतानिरुद्धो गुणनिधिरवहत् रोचनां रुक्मिपौत्रीं तत्रोद्वाहे गतस्त्वं न्यवधिमुसलिना रुक्म्यभिद्यूतवैरात् बाणस्य सा बलिसुतस्य सहस्रबाहोः माहेश्वरस्य महिता दुहिता किलोषा त्वत्पौत्रमेणमनिरुद्धमदृष्टपूर्वं स्वप्नेऽनुभूय भगवन् विरहातुराभूत् योगिन्यतीव कुशला खलु चित्रलेखा तस्या सखी विलिखति तरुणानशेषान् तत्रानिरुद्धमुषया विदितं निशायाम् आनेष्टयोगबलतो भवतो निकेतात् कन्यापुरे दयितया सुखमारमन्तं चैनं कथञ्चन बबन्धुषि सर्वबन्धौ श्रीनारदोक्ततदुदन्तुदरन्दरोषैः त्वं तस्य शोणितपुरं यदुभिर्न्यरुन्धाः पुरीपालशैलप्रिय दुहितृनाथोऽस्य भगवान् समं भूतव्रातैः यदुबलमशङ्कं निरुरुधे महाप्राणो बाणो जडिति युयुधानेन युयुधे गुहप्रद्युम्नेन त्वमपि पुरहन्त्रा जगडिषे निरुद्धाशेषास्त्रे मुमुहुषि तवास्त्रेण गिरिशे द्रुता भूता भीताः प्रमतकुलवीरा प्रमथिताः परास्कन्दस्कन्दः कुसुमशरबाणैः शतशिवः सकुम्भाण्डो भाण्डं नवमिव बलेनाशु बिभिते चापानां पञ्चशत्या प्रशभमुपगते छिन्नचापेतबाणे व्यर्थे याते समेतो ज्वरपतिरशनैः अज्वरी त्वज्वरेण ज्ञानी स्तुत्वा ददत्वा तव चरितजुषां विज्वरं सज्वरोगात् प्रायोऽन्तर्ज्ञानवन्तो अपि च बहुतमसा रौद्रचेष्टा हि रौद्राः बाणं नानायुधोग्रं पुनरभिपतितं दर्भदोषात् वितन्वन् निर्लूणाशेषदोषं सबधि बुबुदुषा सङ्गरेणोपगीतः तद्वाचा शिष्टबाहु वितयमुभयतो निर्भयं तत्प्रियं तं मुक्त्वा दत्तमानो निजपुरमगमः सानिरुद्धः सघोषः मुहुस्तावच्चक्रं वरुणमजयो नन्दहरणे यमं बालानीतौ दवदहनपाने निलसकं विधिं वत्सस्तेये गिरिशमिह बाणस्य समरे विभो विश्वोत्कर्षी तदयमवतारो जयति ते द्विजरुषाकृकलासवपुर्धरं नृगनृपं त्रिदिवालयमापयन् निजजने द्विजभक्तिमनुत्तमा उपदिशन् पवनेश्वर पाहि मां सर्वत्र गोविन्दनाम संकीर्तनं गोविन्द गोविन्द।